Akarshan Films present हमारा बुझाला नया बाड़ू तू नचनिया होवी और ऑर्केस्ट्रा में बाची जवनिया ए हो। हमारा बुझाला नया बाड़ू तू नचनिया होवी और ऑर्केस्ट्रा में बाची जवनिया। देखी हमारा के काहे शरमाइल बाड़ू चुएला पछर के लू लगे पहिला बेरा नाचे आइल बाड़ू चुएला पछर के लू लगे पहिला बेरा नाचे आइल बाड़ू। रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज। चुएला पछर के रहे के बात सोहे के पड़ी लई कन के बोली पैसा कमैबू तबे भरी नोटवा के चोली एह जा। रहे के बात सोहे के पड़ी लई कन के बोली पैसा कमैबू तबे भरी नोटवा से चोली। सोच कह के हुसे का छुआइल बाड़ू चुएला पछर के लू लगे पहिला बेरा नाचे आइल बाड़ू चुएला पछर के लू लगे पहिला बेरा नाचे आइल मिक्स बाय भूमि संजीव। राखे परी मन ये धन सारा ई बरतिया के नोटक के ओठ से धरे परी सिखई दतिया के। रखे परी मन ये धन सारा ई बरतिया के नोटक के ओठ से धरे परी सिखई दतिया के। विशाल गोलू पप्पू से भेटाइल बाड़ू चुएला पछर के लू लगे पहिला बेरा नाचे आइल बाड़ू चुएला पछर के लू लगे पहिला बेरा नाचे आइल बाड़ू। का बताओ कुछ भी बोलते हो है ना। रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।